साले घर के तेरे भरोसे छोड़ के आया हूँ। अगर तेरे बच्चे लोग घर में घुसा तो समझ लेना, इतना मार खाएगा, इतना मार खाएगा ना, तो तू छुड़ा भी नहीं पाएगा। तेरा एक भी बच्चा मेरे घर में नहीं घुसना चाहिए, मैं तेरे को बता रहा हूँ बारंबार। बात समझ में आया कि नहीं है? तेरा एक भी बच्चा मेरे घर में नहीं घुसना चाहिए। देखो, वो और जा रहा है, अब वो मार खाएगा कि नहीं खाएगा, बता ओला। हैं? अब पीटूंगा कि नहीं पीटूंगा तेरे बच्चे को, बता तू ही। हैं? मार खाएगा साला, और रूम तरफ जाएगा ना, पक्का मार खाएगा, इतना याद रख लेना। हाँ, तू यहाँ है, तू तो दिखाई भी नहीं दे रहा है बे, इतना अंधेला है। यहाँ कोई घुसा होगा तो फिर उसका खैर नहीं है। क्यों नहीं है? ऐसे समझदार है। ये, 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 ये। तेरा क्या है रे? तेरा क्या है रे गोदड़ू? तू भी मार खाएगा क्या? लाइन में लगा है क्या? चल चुपचाप सो जा बेटा। अबे गोदड़ू, का है रे? कहीं नहीं है बे। अबे तोला देख के मोला गारी दिही रे घर के मन ह रे। जा ना बे, जा कबे तो साले कुत्ता ला। चल भाग ओती। फेर तोर लइका मन आवत, मैं तोर लइका मन ला देखथों, मोला टेंशन आथे यार। अउ वो मन हागे खाथे, तहू हागे खाथस। खाथस नहीं बता ओला। ऐ, चल भाग ते हा। ते हागे खाथस, चल भाग। खाथस नहीं ते हा। इतना मारहूँ, इतना मारहूँ, जे दिन हागे खात देखहूँ ते दिन, साले तोर नाम से मैं बदनाम होथों। साले गुल्फी के चक्कर में आ गेस ते हा, 10 रुपया गुल्फी काड़ी फ्री। ऐ। देख तोर लइका मन, देख, साले तोर बच्चा मन ना मोला टेंशन देत हे। नानचुन रिहिस त बढ़िया दिखे, अब साले बहुत घटिया दिखथे मन ह। मोला समझा दे रहे, इहाँ दोबारा नहीं चढ़ना है। ते चढ़ गेस, ते चढ़ गेस। अब तोरो सीमित समय हवे। खाए के नहीं है, सुबेरे मिल जाही मछरी के कांटा मन ह। चल निकल।